नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे जॾो मां ख़बर ॾींदा हलूं त कलोई जे ॻोठ खाड़क वासी पीरसन पोरित रमज़ान खोसे पंहिंजे ॿिनि नियाणियुनि बख़्तान ऐं जन्नत सां गॾिजी अहवान इंसाफ जॾो आॾो एहतजाज कयो। इन मौक़े ते रमज़ान खोसे चयो त 24 मार्च ते जवाबदारनि दोस्त मोहम्मद उर्फ मिठो कुतुबुद्दीन अली खान खोसो मुंहिंजी नियाणियुनि खे ज़बरदस्ती अगवा करे मुंहिंजे ख़िलाफ़ कूड़ो ज़्यादती जो बयानु ॾियारियो आहे। आऊं अहिड़ी दांह खणी एडिशनल IG हैदराबाद वटि नियाणियुनि खे साण करे पहुतुसि, जंहिं ते SSP थरपārकर खां रिपोर्ट तलब कई वई है, पर पुलिस जवाबदारनि जी वंगार वेंदे अञा ताईं असां खां को बि बयान न वरितो आहे। हिन चयो त जवाबदारनि जे ख़ौफ़ सबबि आऊं नियाणियुनि समेत दरबदर बणियल आहियां। जवाबदारनि मुंहिंजो पोखियल फसल भेलाए छॾियो, मूंखे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां धमकियूं ॾेई रहिया आहिनि। असांजी ज़िंदगी खे सख़्तु ख़तरो आहे। असीं बस वारनि खां इंसाफ जी अपील करियूं था। मसलो मुझो ही है तो मुझो गोठ खाड़क में जा मुझो नालो मोहम्मद रमज़ान है। गोठ खाड़क में मुझो धेयूं 20 ॾींहं अॻु में खणी विया कुतुबुद्दीन ऐं मिठो दोस्त मोहम्मद नालो करे सॾनि था ऐं अली खान बि साइण गॾु। साईं उन्हनि छा कयो जो वञी घर में बंदि करे हुननि खां बंदूक रखे उनजे दिमाग़ तां बयानु वरितुनि त पीउ जे ख़िलाफ़ु चयो असांजे जास्ती थो करे। हिननि जॾहिं इनकार कयो त हिननि खे धमकी ॾिनी मारण, हिकिड़ो ॿ धक बि हयूं अथनि मुंहिंजी छोकिरियुनि खे। ऐं उन खां बाद में हिननि चयो ठीकु आहे असां इहो बयानु ॾियूं थियूं। साईं हिननि खे चयो इहो बयानु ॾींदो तव्हांजी जान छुटी वेंदी, तव्हांखे वरी घर में भेड़ो कंदासीं। साईं उन खां बाद मंझि छोकिरियुनि खे किथे वञी कोर्ट मंझि मिठी जी कोर्ट में हिननि बयानु वरितो इहो साॻी असांजो पीउ जास्ती थो करे। पोइ हुननि न वञण ते उहो त रद्द करे छॾियो आहे, ख़ारिज करे डिसमिस करे असांखे उनजा कागज़ ई मिली चुका आहिनि। पर अॼु अहिड़ी ॻाल्हि असां IG साहब वटि हैदराबाद वञी दाहीं पहुतासीं। साईं उन बि असांखे सिर्फ़ु 6 ॾींहंनि जो वाइदो करे चए ऐं बाबा इन सूरत हाल खां असांखे बिल्कुलु ॿुधाईंदुसि ऐं अव्हां सां इंसाफ़ थींदो। साईं अॼु ताईं असां इंसाफ़ को बि कोन थियो आहे। अॼु उनखे 5 ॾींहं सुभाणे को 6 ॾींहं बि खैरनि सां गुज़री वेंदो हलियो। उन खां बाद में इहो आहे मुंहिंजो पोयां फसल आहे उहो हिननि माल छॾे मुंहिंजो भेलाड़ करे ख़तमु करे छॾियो। उन में का शइ कोन रही आहे। छोकिरा मुंहिंजा नंढड़ा आहिनि, उहे फ़ोन कयो मूंखे ॿुधाइनि पिया त बाबा पंहिंजे पासे अॼु ताईं कलोई थाणे जो को बि पुलिस वारो या कंहिं बि कोन कयो। उन्हनि खे अॻु में मूं इहा ॻाल्हि ॿुधाए बि छॾी आहे वादे अखरनि में त बाबा मूंखे पंहिंजी जान जो ख़तरो आहे। हुननि चयो अचो तो मुझे साईं मूंखे जान जो खतरो है, मुझसे ताउन करो तो अचण लाइ तैयार। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।